दूनों झन के रिजल्ट के कोई ठिकाना नइ हे, हई? साल भर काय करथव? गणित में B, अंग्रेजी में C, हात रे भोकवा, हिंदी में घलो C। तुमन दूनों झन स्कूल ला पढ़े ल जाथव कि झक मारे ल जाथव? अरे, कुछु पूछत हों मैं, हाँ? हई, साल भर खाली मध्यान्ह भोजन खाय ल जाथव स्कूल? हाँ, बाबू। काय ये वो करत हस? हई, ये कोनो ग्रेड हे? मामा, एमे तो। काय एमे तो, हई? अरे, पढ़ाई हमर समय में रहिसे, जाने? ये मार नइ पड़े ना, तेकर सेती हरे सब तुंहर। काय मार ला बंद करे हे ते? इतना मार पड़तिस, इतना मार पड़तिस नहीं, तब पढ़ाई होतिस। बाबू, हमू मन तो पढ़थन। काय पढ़थव? हई? काय पढ़थव? अइसने पढ़थे कोनो? अरे, पढ़ाई हमर समय में होय, जाने? डर, डर का होथे, हमर समय में पता चले। अउ काला टुकुर टुकुर देखत हस, हई? जात देखबे। हमर समय में स्कूल में टॉपर रहेंव मैं, टॉपर। काबर लबारी मारथस मामा? लबारी? मैं काबर लबारी मारहूं भांचा? त तोर मार्कशीट में तो सब्बो विषय में D मिले हे। D मतलब ग्रेड D नइ होय भांचा, D मतलब डिक्टेंशन होथे। सब्बो विषय में डिक्टेंशन हे, जाने?